हाँ धर्मेंद्र भैया, हाँ बोलो का कथी सिर बिहार मतलब का सब ठीक बा। तो का बोल बा यार तू कर ना एडिट कर ना उतना ना देखल जाला यार। उसे कोनो बात नहीं हो चले तो छोटा मोटा ना देखल जाला, छोटा मोटा देखबो तो ना चले वो गाना। हाँ अब जल्दी करो गाना के डाले के बा टाइम नहीं के। मुखिया से नहीं के मिक्स भाई रहा भेज ठीक है। आज सुना ना हेलो हौ जन आरा वाला जन रहे ना ओकरा में हौ जन बा ना जिला वाला वो वाला वीडियो को कर दो ना। हाँ हाँ ठीक है।